स्टेज पर नेता माइक पकड़ के बोलेला, जनता हमार ताकत हिय। बाकी चुनाव बीतते ही वही जनता फिर लाइन में खड़ा हो जाला, कबो राशन खातिर, कबो दवाई खातिर, कबो इंसाफ खातिर। नेताजी के गाड़ी लाल बत्ती देखला में भी ना रुकेला, आ जनता के जिंदगी हरी बत्ती मिलला पर भी आगे ना बढ़ेला। नेता वादा करेला हाथ जोड़ के, आ जनता भरोसा कर लेला दिल तोड़ के। नेता के लइका विदेश में सपना देखेला, आ जनता के लइका स्कूल के फीस में अपन सपना छोड़ देवेला। नेता बोलेला सब ठीक हो जाई, बाकी जनता पूछतिया कब होई। काहे कि नेता तो बदल जाले, बाकी जनता के हालात हर चुनाव के बाद वही जगह ठहर जाला। आज जनता पूछ रहल बिया, नेता हमार ह या हम सिर्फ कुर्सी तक पहुंचावे के सीढ़ी बानी। अगर ई सच्चाई दिल से लागल होखे तब वीडियो के लाइक करी जा, आ जनता के आवाज बने खातिर सब्सक्राइब जरूर करी जा।